गे बन रानी हमर दिलवा के रानी। ई ले गाड़ी गाड़ी ले सफारी। की लो नौ ने भरले चारो बोतल में बोतल बोतल में पानी नो। अगर तोरा सबके बोतल में पानी भरलो भे गेलो हतो तो पढ़ाई स्टार्ट कर दिया। नहीं नहीं सर जी, एगो और गाना हस्तिन तबे मजा आती। छोड़ो नहीं लगबो तो कोई बात नहीं छे। अच्छा ठीक छे, काल जे गाना याद करे देले रही, याद हेलो? गाना गाना कौन दर काट याद करे ले? नहीं नहीं नहीं, उ खरा खरा जे देले रही, याद करे हेलो? हां सर जी, हमरा एगो छौरा याद छे। छौरा ने रे खोरा। खोरा हे रे, खोरा केकरा के छे? पता नहीं केकरा के। ए सर जी, खोरा हम सब कहाँ जाने छी केकरा कहै छी? सर जी तो जाने छो तो ही बता दो। खोरा खोरा केकरा के छी हमहु नहीं जाने छी। अब रुक रुक, हम आबै छो, अब किताब एगो घर में छूटि गेलो, तुरंत आबै छो तुरंत। नुनू, गलती तोहर सबके नहीं छो, समझली? गलती तोहर सबके नहीं छो, गलती छे ई बुर्बक जमाना के। ये 2023 चल रहल छे न कलयुग, गलती एकर छे, गलती तोहर सबके नहीं छो नुनू, समझली? तो सब जे कह रहल छी ठीके कह रहल छी, गलती थोड़े छे तोहर, गलती तोहर सबके नहीं छो नुनू। भक्ति भाव आदर सत्कार पढ़ाई लिखाई सब तो चौपट भए रहल छै। झोपो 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 झोपो, खाली झोपो झोपो बजेबी, पढ़ाई लिखा पर थोड़े ध्यान देबी। ए सर जी, भक्ति भाव कला से की होय छै? ननू, भक्ति भाव में बहुत ताकत छै, लेकिन सच्चा मन से भक्ति कर भी भगवान के तब ना। अच्छा ठीक है सर जी, मंदिर में जे पूजा करे छो ओय में भगवान रहे छै? अच्छा ई बतबो सर जी, मंदिर में जे प्रसाद चढ़बै छै उ भगवान खा ले छै? वाह वाह, आखिर में तो सब साबित करिए दिल हैं कि तो सब 2023 के छोड़ा सब छै और ई कलयुग में जीवी रहलो छै। कलयुग के प्रभाव तो पड़बे करतो, लेकिन हमें तोरा समझाय छियो, अगर फिर भी नहीं समझल तो दुनिया में कुछ नहीं समझा पारबे। अच्छा ठीक है, सुनबो तो कोन मंत्र सुनबै छो? ठीक छै, ई किताब जे छै ने, ई जे छै ई निचलका चीज, एकरा कंठस याद करी के हमरा बता। तीनों ने पूरा कंठस याद करी के 10 मिनट के समय दे छियो, एकरा पूरा कंठस याद करते कर। देखो लंगूर अंगूर खा रहा है, देखो लंगूर अंगूर खा रहा है, लंगूर की पूंछ कितनी बड़ी है, लंगूर की पूंछ कितनी बड़ी है, दूसरे पैर पर बंदर लटक रहा है, दूसरे पैर पर बंदर लटक रहा है, लंका का राजा रावण था, लंका का राजा रावण, पतंग ना उड़ा, पतंग ना उड़ा, गेंद खेल, गेंद खेल, शंकर भगवान की पूजा कर, शंकर भगवान का पूजा कर, पंखा तेज ना चला, पंखा तेज ना चला। हाँ सर जी, याद हो गया। याद हो गेलै। याद हो गेलो? हो गेलै। बिल्कुल कंफर्म? हाँ। पूछबो तो बता ने मैं। जी सर। पूरा कंठस? हाँ। ठीक छै। अरे किताब तो तोरो सबके कहना छै ई बिल्कुल याद हो गेलै। हाँ। हैं? याद हो ने गेलै? जी सर। ठीक। नुनू, तो सवाल करले रहे कि हम मंदिर में प्रसाद चढ़बै छियै, भगवाने प्रसाद की खाय ले छै, और अगर खाय छै तो प्रसाद घटे छै केने ने। वही प्रकार से नुनू, जब ई तोरा याद करे देलियो, तोरा सनिक याद बिल्कुल हो गेलो, लेकिन यहाँ किताब में जे लिखलो छै एम कहाँ कने कुछ घटलो छै बताते? यही से ना याद करल है, यही से देखी के यही सब चीज पढ़ल है, यही सब चीज तोरा दिमागो में घुसी गेलो। ई सारा बात यही से जे घुसलो तोरा दिमागो में, तो यही में एको रत्ती कहाँ कि नहीं कुछ घटलो छे, नहीं कुछ होलो छे। बोल ना रे, जवाब कने दै छे? बेटा, किताब में जे लिखलो छे ने उ स्थूल रूप में छे और जे तो सब पढ़ले ओ सूक्ष्म रूप में तोरो अंदर प्रवेश करी गेलो। वही सूक्ष्म रूप में नुनू भगवान तोरो मन में रहे छौ। और इसी तरह पूरा विश्व में चढ़ैलो गेलो प्रसाद भगवान सूक्ष्म रूप में ग्रहण करे छै और एकरा में स्थूल रूप में वस्तु में कोई भी कमी नहीं होई छै। अब बता, अब बता तो सब जे कहे छै कि भगवान के मंदिर में जे प्रसाद चढ़बै छियै तो प्रसाद भगवान ने खाय छै कहाँ? मुर्का के ने झुका देना, बोल ने। तोरा सनी एहन विद्यार्थी के नहिए पढ़ेबे ने तो वएह बढ़िया। नमस्कार भैया। तो हमरा ई वीडियो बनबे के मकसद यह छै कि कते छौड़ा सब जे छै 2023 में खाली एकदम रंग बिरंगा गाना सुनते रहे छै, पढ़ाई लिखाई पर ध्यान नहीं दै छै। तो ओकरा सनी के लिए एक छोटा सा प्रयास हमरो रहे कि कम से कम जे छै ई सब ये रैंकिंग के छौड़वा सब तनटा ओकरो दिमाग खुली जाए। तो चलो वीडियो अगर अच्छा लगलो हेतौ तो वीडियो के लाइक कर दियो, कमेंट कर दियो और चैनल के सब्सक्राइब कर लियो और अगर मन ज्यादा अच्छा लगल हेतौ तो वीडियो के शेयर कर दियो। तब की करबै? मिलै छियै तब अगला वीडियो में। हाँ, मिलै छियै अगला वीडियो में। ठीक छै, धन्यवाद।